मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के ग्राम पंचायत सुकली के सरपंच नोहर सिंह राजपूत ऊपर गांव के ही विनोद कुमार ह धोखाधड़ी के आरोप लगाए हे। सरपंच ह लोरमी म फर्जी स्टाम्प लेके अउ ओमा फर्जी नोटरी करा के पंच मन के फर्जी साइन करा के लोरमी जनपद पंचायत म जमा कर दिए हे अउ जेन ओला पइसा मिलना रहिस हे, ओ पइसा ला अपन ही आहरण कर लिए हे। उहें, विनोद कुमार के द्वारा जेन निर्माण कार्य कराए गए रहिस, ओकर राशि ला बैंक के माध्यम ले जारी करे जाही कहे रहिस। मामला के पता विनोद कुमार ला तब चलिस, जब सूचना के अधिकार के तहत जानकारी लेहे गइस। उहें, उच्चतम न्यायालय के द्वारा निर्देशित करे गए रहिस के तथ्य के विधिवत सत्यापन करके विनोद कुमार ला 45 दिन के अवधि के भीतर राशि जारी कर सकत हे, लेकिन जनपद पंचायत सीईओ के द्वारा उच्चतम न्यायालय के निर्देश के कोनो पालन नइ करवाए गइस। साथ ही मामला म कोई संज्ञान नइ लेहे गइस, जेकर ले सरपंच के द्वारा अतका बड़े फर्जीवाड़ा करे गइस, जेकर ले विनोद कुमार ला आज तक उक्त निर्माण कार्य के पइसा नइ मिल पाए हे। पंचायत म मैं ह पचरी के निर्माण करे रहे हंव, जो सरपंच ह पचरी निर्माण के लिए मोला दिए रहिस हे। पचरी निर्माण मोर द्वारा करवा दिए गे रहिस हे, लेकिन ओखर भुगतान अभी तक के मोला नहीं होए हे। कतेकन के भुगतान होना हे? 5.5 लाख के भुगतान हे। और कुछ दिन मोला जानकारी होइस कि जनपद पंचायत म मोर नाम से फर्जी स्टाम्प खरीद के सरपंच ह पेश किए हे कि विनोद को भुगतान कर दिया गया है कहिके, लेकिन सरपंच के द्वारा मोला भुगतान नहीं किए गए हे। जनपद कार्यालय से सूचना के अधिकार म मोला जानकारी होइस कि सरपंच के द्वारा आवेदन किए रहिस हे कि विनोद को भुगतान कर दिए हंव करके। पंच मन के फर्जी दस्तखत करके और मोर नाम से फर्जी स्टाम्प खरीद के मोर फर्जी दस्तखत करके जनपद पंचायत म दिए हे कि विनोद के भुगतान कर दिए हंव करके। द्वारा जैसे साइन वाइन ले लीस कोरा स्टाम्प में। कोन ह ले रहिस? नोहर सिंह राजपूत, सरपंच, ग्राम पंचायत सुगली के, भुगतान करिहौं कहिके। अब हमन ला बताए नहीं है वो चीज कि हमर में कोरा स्टाम्प में माने उमन दस्तखत करा लीन। हमन ला पता बाद में चलिस कि ऐसे ऐसे वो करे हे कि स्टाम्प। का नाम से आप मन ला साइन करा रहिस कोरा स्टाम्प में? अब कुछ काम कराना है नाली वाली के, ऐसे कहिके। अक्सर अइसने करथे का, कोरा स्टाम्प में साइन करथे? हाँ, अइसने करथे। अभी तक फर्जी स्टाम्प द्वारा यह करे के मतलब इतना दे हैं। मतलब विनोद के भी भुगतान नहीं हुआ? नहीं हुआ अभी तक तो। कै ठो पचरी निर्माण कराए रहिस? वो तीन ठो पचरी निर्माण करे थे। चार है? चार पचरी निर्माण करे थे। और तालाब के नाम जानते हो? भोइयां तालाब। सोनी तालाब। भोइयां तालाब, सोनी तालाब।